हेलो का हाल बा हो? ए सुनो ना, आज तेरा घरे आवत तनी चोखा खियाइबू। का चीज के चोखा खइबा? बैगन के। ठीक बा, अपना दुकान से लेते आई हो। लामका की गोल का? का? अरे लामका बैगन की गोल का बैगन? कौनो लेते आई हो। अच्छा ठीक बा ठीक बा। ए खाली फोने पर लगा रहबा का? एगो काम कर दो ना सब्जी। ए आलूआ कैसे हो? 100 रुपया पाला। बढ़नी मरल 100 रुपया पाला। मार जमीन में से निकाल तने 100 रुपया पाला ली है। हाँ तनी कम करके लगा दो। एगो काम ना करो 70 रुपया पाला दे दो। 70 रुपया ना होई हो तो क रुपया होई? 70 रुपया ना होई तो बढ़नी मरल। 5 गो 2 गो रुपया हम कम ना करम। सुना ना, प्याज क रुपया पाला? प्याजो 100 रुपया पाला बा। बढ़नी मरल से रहल बात बुझाता कि आसमान में सब्जी के भाव कइले बालो। हाँ बुझाते नहीं खे। हरियर मरचा कैसे बा हो? 20 रुपया 100 ग्राम। बढ़नी मरलस रे। हे तना महंगाई करे के चाही का? हाँ ये सखी हुआ कहाँ से हो? नया नचर कनी बाजार में घूमत रू। अरे तो का करी, आइल बनी सब्जी खरीदे। जाना तारू 4 दिन पहले ही नु अपना घर से हम फरके हो गनी। बाप रे हमार भातार कमाता आ 10-10 गो बाणे से खाए वाला। तो बाप रे दिन दिन भर भातार कमाता खटता आ गर्मी में पसंद नहीं आता। तो हम कहनी कि कहे ना हम अलगे हट के रही। लेकिन एगो चीज जाना तारू, अलगे हटला में एक एगो चीज के गजन बा। एक में रहनी है न तो हमरा सौदा उदा खरीदे ना जाए के पड़त रहला। हाँ हमार बुढ़िया बाड़ी चाहे हमारे एगो छोटका देवरा बा, उहे किन के लिया आवतला। अलग हो गल बनी तो का करी, आइल बनी बाजार। आलू लेतनी एक पाला प्याज लेतनी, टमाटर लेतनी और हरियर मरीचा लेतनी। हाँ ठीक है कहता रुए सखी, हमू सोचतनी अलगा हो जाई। हमरो घर जितना कमाता रहनु फाको माई खा जाता री। बाप रे का कहीं तारा से। बाप रे एगो और चीज जानता रू, सब चीज़ के तो ठीक बा लेकिन जो ऐसा अलगा भइल बन परसों हमार गैस ओरा गए। हाँ बाप रे कई गो सन से नहीं हो रहा। कहीं कि बबुआ तनी हमार गैस भरवा दल, तनी हमार गैस भरवा दल। नती के बेटा कौनो ना भरवा मसा। हाँ तो का करी, फोन ले हम या फोन कमी आ तब अथी गैस वाला के बोला तो गैस भरवा में। ऐसे आइल बनिया सब्जी किने। अब देखत नहीं जैसे सब्जी किन के जातनी तो जौन बचल खुचल रही तो अब का करम, जौन होई तौन होई। अलग हो गई बनी तो का दे दी, एक पल्ला दे दी दोनों में से। हाँ ठीक बा, पैसा देनी है ले ली। चल सकी का कहीं हो। हाँ ये सब तो दिक्कत बा घर के। बड़ा नहीं मतलब रही फंसा तो बा। चल सब छोड़े ये सखी, कैसे आइल बड़ू? कैसे आइल बनी? बड़ा नहीं मरलस रे। पैदल आइल बनी। हम का चला ले कौन चीज से आइल बनी? तू कौन चीज से आइल बड़ी? हमू पैदल आइल बनी। का कहीं। हाँ ये सब तो दिक्कत बा घर के। का कहीं। ए बाबू सुनी ना, का हो? तनी हमनी के ले चली ना हरिया पर ले गल पहाड़ बात नहीं खे, मगर तारा लोग दून जना का लोड ना सहाई। होला बात भणुआ बोलता रे। हमनी के लोड सहे के फेर में बड़ी रे। हमनी के लोड तोरा खींचे के बा का कि गड़िया घींची? बड़ा नहीं मरलस रे। कुछ बोलते बड़ा का तू? अच्छा ठीक बा, बैठल हो, मगर डबल स्टैंड पे हम कह देता नहीं तो बैठियल हो। ठीक बा। तो धरबू सकी धरबू धरत है। अरे हट हट, गाड़ी संभराते नहीं थे, मार घींच रहल बड़ा डबल स्टैंड पर। ले हो गई। ठीक बा, बैठल हो। बैठा सकी बैठा बैठा। अबे उतर लो हमरा से नहीं सम्राट। जाए मूस डबल स्टैंड करी डबल स्टैंड करी। एगो शरीर अड़ाते नहीं खे इनका से। डबल स्टैंड करी हैं। अब बैठल हो, अब बैठल हो। अब ना संभरलन तारा के संभार दे। बैठा सकी। चली। हाँ चला ले चला। अरे नौतिया के बेटा मूस काहे गटकावा तरी रहता ना? तो कोनो बुझाता भाड़ा देले बाड़ी लो, बैठला के कुछ माजा ना लेम हम। मजा ले बा गटकावा तरह मार गड्ढा में कुछ बुझाते नहीं खाना। ब्रेक ले तरह ना कुछ एकदम गटका के लेके चलत रह। हाँ इज्जत से लेकर चलन तो मुँह घले में अगर दोबारा गटका दे तो सुन लागे कह देता। ठीक बा। अरे माई रे मुँह तो पिया ना। नौते के बेटा अलबत गटकावत लेके जाता रही। तोरा बुझाते नहीं धक्का इज्जत के तोर और लगा दे। समझ ले क्या हो गई? अब का हो गई रे? तो जितना बैठौली ना जितना थी ना करी उतना तो गटका के जियान को दहली थे। हाँ ऐसा खी वो काम करा। हमें जैसे पैदल चल जाता नहीं, तू ये मुत पिया ना गाड़ी पर बैठ के चल जा। सुना
जगह हैगा तनी बनाइए के रखिए नतिया बार बार गड़कावत चानस मारता। हाँ चल जा ठीक बा। है ला है तार मोबाइल ला जा रे गड़काइए मत ठीक से लेके जो। ठीक बा। ए तू जानल पहचानल लागत है, तू ठेकेदार पर हौ का? हाँ अच्छा तब कौन बात बा, चलो बैठ तब चलो तो सुने पड़ती कर। अल बत बाड़ा हो बार बार ब्रेक मारता रहो। पहले ना मारत रहनी तब गजने बा, अब मारत नहीं तब गजने बा। तब बतावा का करी अब? ए भाई रुको रुको। ए भाई हमनियो के ले चलो, छोड़ दियो तनी आगा बा। बैठा लेम मगर ये दोनों जना लोग के आगे बैठे दे, तू पीछे बैठिया। ना जी बड़ा खोचर बटे बार बार ब्रेक लेता रहो, पीछे मत बैठी आगे बैठी। अच्छा ही बात बा। आओ नीचे उतर। बताओ वाह का आनंद आता हो। बड़ा आनंद होता। चलो तार घर आनंद निकाला तनी। रे काहे इतना लेट भइल रे? अच्छा पैदल आए के बता लेट ना हुई। ठीक बा खिसिया मत, कोनो बात नहीं खे। अरे ठेकेदार हाँ ठेकेदार अरे बोल रे लौड़ा के पुत बोल। बोला चाची। तू काम न कर बाबू, बोला। हम तो लिखवा के लिए न तू अपने सठी कमाई। ओकरा के हाँ। उ कमाए वाला लइका हो। दूर लौड़ा के पुत बारे लेके जाइबे तबे न कमाई। तो ठीक बा, काल सुबह 8 बजे भेज दिया ओकरा के, ले जाए। ठीक बा। सुन हाँ तेरी मौगी कहाँ बिया रे? अबे तो आइल है बाजार से, पूरा खिसी आइल भी है। काहे गर्मी के तार ढेर लगल है का बोला? का जाने खाली पूछ देनी हो, इतना लेट काहे भइल बा? यही पर हमरे पर उल्टा खिसी आती है। यही से समझ लो नया नचत बारिश एकनी से तनी से घाम नहीं के बर्दाश्त। हमनी के देख करिया हो गए लोही के चक्कर में दिन दिन भर शरीर में घूमिसा आए तनी से घूम लेते से तेकन के देह में गजन होला। सुन ना बाबू ठेकेदार। बोला। ये ठेकेदार बोला ना चाची। तेरे मौगी से हम 2 मिनट बात कर ले। जा ना जा, आरामे से जई हो। ठीक बा कोनो बात नहीं, हम तो कुछ ना करी। ठीक बा। ये ठेकेदार। हाँ चाची बोली। ठेकेदार बा। हाँ बोली। का समाचार? ठीक बा ली बैठी। बैठ बंदी बैठ जो बैठ बैठी। बैठते हम बैठ। जानो तेरे ठेकेदार बो। हाँ बोली। बाप रे बाप तहनी के घरे में सोना बरसे सोना। बाप रे तो जो सास रली नु हका हकी डाइन रली। तो सास जब मर गई तो उनका देह पर सामान भटकता। अब का बताई हम? ठीक है कहतनी ये चाची, जब से हमार सास मर गई नु तब से हमके घर में बरकत ना। तो कैसे बरकत होई? उस सामान भटकत न बा। हाँ तो एकर कोनो उपाय बा? भाभी जी उपाय बा कहबे तो हम उपाय ओकर लगाए। तो बताई। सुना तो सास डाइन रहल। हाँ। वो काम करना तेहू डाइन सीख ले। ना ये चाची हम ना सीखे, हमार भतार तो अपने मिर्गिया हो। दोस्त हो जाती। हाँ हमने के जमाने में अपने भतार के बस में कह के रखे सब। हाँ सुन हम बतावा तनी कुछ ना बोली ओकरा मालूम ना चली तोरा के हम डाइन सिखाए। ठीक बा एगो काम कर, हम जौची बतावा तनी तोरा टौची लेके आ जाइए मुर्घटिया में। ठीक बा। सुन बतावा तनी का लेके आई है। मोमबत्ती मतलब अगरबत्ती ले ली। ठीक बा। आ कपूर ले ली। हाँ। आ एगो लाल कपड़ा ले ली, एगो करिया कपड़ा ले ली, आ नींबू ले ली। ठीक बा। आ टाइम से आ जाइए मुर्घटिया में। ठीक बा केहू के बताई है मत। ठीक बा। ठीक बा। सामान की व्यवस्था कर लिए आ जाइए। ठीक बा। हाँ चाची। हाँ केहू से कहल ना चले, हम चल जाए। ठीक बा ठीक बा। काटे बाबू का समाचार? ठीक बा चाची, अपन बतावा तू कैसन बाड़ू? हम ठीक है बानी, चलता दवा हुआ चलता खाजा पानी। सुन ना बाबू। हाँ बोला। मौगी तोर कहाँ बिया? बिया मौगी हमार हो दे। अच्छा ठीक बा हम तनी भेंट करते। हाँ जा जा मिल जा। काहे बाबू
मजाक कर चलावत मजाक कर चलावत हो। का समाचार बा चाची? समाचार तो ठीक बा बबनी, अपन कह। हमरो ठीके बा। आ देख इतना दिन शादी भइला भइल तो आज ले बाल बच्चा ना भइल से का करी चाची, हमर देह दुनिया भी हका के डाइन ही हो। बझनी मरल से तो सुन ना एगो उपाय बा हम डाल के उ हका के डाइन जगह तोर को खुजल ले बियन तेहू कर के खिया उजाड़ ले। वो कैसे? तोरा मालूम नहीं खे हम तोरा को ओकरा से पर कहाँ कहाँ के डाइन बना दे। सुन ले दादा वो सब काम हमरा से ना होई। नहीं चाची हमरा से ना हो। सुन हम सामान के व्यवस्था कर देले बनी तो साजी कहा जो कहाँ पे ना मुर्गटिया में आवे के बा मुर्गटिया में। ठीक बा चाची, रोज जाई हम आ जा। हाँ आ जाइए संहारी अभी लेना आई तू कहाँ हो? अरे हो ये बुढ़िया बोलैले बाड़ी। अरे कम बतिया वैसा सुन हल्ला मत कर सामान निकाल सामान करिया कपड़ा ले आई बनी। हाँ। लाल कपड़ा अगर बत्ती सब ले बनी। बाप रे बाप थर थर तनी दूरी बना के बैठ। सीधा बैठ जो बढ़िया से बैठ जा सब नींबू वाटी दे। सेनु रे बा चूड़ी अरे चूड़ी नहीं खिली आइल काजी लिली आइल बनी। बढ़नी मरल स्टार्ट सुन सन बोली एक बात ध्यान रखियो सन। जेंगा जेंगा मंत्र पढ़े ओंगा ओंगा तन के मंत्र पढ़े के बा। ठीक बा। हई देख ले जेंगा जेंगा जादू चली ओंगा ओंगा तन के सीख के याद करे के बा। ठीक बा। हाँ आराम से प्लास्टिक लगा के बैठ जा दोनों बैठ सा। सुन सा एक एक बेर अपने भटार के नाम रख सा। नहीं चाची हमनी के अपने भतार के नाम ना लेम से। रे संहारी ने रे मंगे जात धकी बे कर सिस्टम बाजम जानता रुकिना लस आपने अपने भटार के मन में नाम रख सा। दो सुन सा हम झिंगा झिंगा मोटर बोले तनी ओंगा बोली हस। ठीक बा। झाड़ी कर झूड़ कर सब दुख दूर कर चबाजा कर दे उगिल जे भर। ना ये चाची हमनी से ना होई, कोनो नया मंत्र पढ़ी। अच्छा राड़ो नया नया बादुलो के नया नया मंत्र चाहिए तो सुन सा हम नया मंत्र उच्चारत तनी अपनी को ओकरा के दोहरावस। ठीक हे भगवान आनी पानी आ जाओ। हे भगवान आनी पानी आ जाओ। एको टेंट समिया ना उजड़ के फेंकाओ। एको टेंट समिया ना उजड़ के फेंकाओ। हाँ सुन सा बड़ा फटफट बोला तेरी से नया का मंत्र बा। हाँ पुरनका में तो बुझाते ना लाइक के। अब सुन सा दूसर का मंत्र इधर तो जाई बजा दे ले आई एगो कोका कोला। हो ठेकेदारवा भैया हो कौन है बूढ़िया एगो और कौन बैठल बिया आ नीमू बा आ लाल कपड़ा बा करिया कपड़ा बा चूड़ियो रखले बिया रह ठेकेदारवा के काने लगावत नहीं आई पा। ए ठेकेदार हाँ तू हेजा बैठल बड़ा आ तहार मेहरारू एगो बूढ़ के देखनी हा ओकर बत्ती जरावतल सिया नीमू करिया कपड़ा लाल चूड़ी रखल रहला बे मत करा तोहर मेहरारू रहल सिया का तोरे चल बे रे, देखल जा चल। सुन सा अब सारा मंत्र सिद्ध हो गई बा। हम नाचा तानी। ठीक बा। आ नाच के मंत्र बोलत तानी आ टहनियों के पीछे से बोली हस। ठीक बा। ठीक बा। हाँ अजुल फियाई बल मदिराउर गादे हमरा गाल में छू छू नया नया माला मकई के बाला छू छू। बुढ़िया हईते हमरा मेहरारू के का सिखावतर रे। अदी ई बाजा बुढ़िया बुढ़िया करता तोरे मालूम नहीं के मार दे मंत्र ढोड़ी में तेरे बात दूंगी। हाँ रोकसन हमरा के बोले दसन हमनी के मेहरारू के ते का करते रे बुढ़िया जा रे सर मेहरारू हमनी के ते काहे बीच में आवतरिस रे। देख लो तार लोग के मेहरारू का करता रे। तनी कम बोला सन हट से हमरा काम में बाधा मन जाला सन। ठीक बा रे मत डाला से बाधा बुढ़िया के धर्म सरे तनी अरे माई ओकरा करू बेटा हो आज काम हो गए हमारा। रे तनी के का करतर रे। चल चल घरे चल तो